काला किथे पता है मोटिवेट मतलब? कोनो आदमी ला ना मोटिवेट, हाँ ये कर, ये अच्छा से, ऐसे टाइप से, वो उसको बोलते हैं मोटिवेट। मोटिवेट दो। तो जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आज के नया ब्लॉग में आप मन के स्वागत है। और आज थोड़ा से हमर, मोर और किशन के बीच में थोड़ा से टक्कर होने वाला है अभी जोरदार। वो भी बड़े बड़े ट्रक ले हन दू दू ठन, ओकर बीच टक्कर होने वाला है। वो एती ला आही, मैं एती ल जाहूँ। एक एती जात, ये मोर वाला हरे ना, ये मोर वाला है, देख, ये मोर वाला हरे। और ओती ले एक ठन अउ आवत होही ना, तेला देखाहूँ आप मन ला। कैसे प्रिया, देखे बर तैयार हस कि नहीं हस? हाँ, देखा। तहूँ आओ। माँ तो लोग तैयार है एकदम। ए किशन के हरे, वो नान चिन्ह जात हे। हाँ, ठीक है संगवारी हो, तो बने रहो ब्लॉग में। अभी आवत हे, ओकर बाद रेसिंग शुरू करथन, टक्कर वक्कर के सब। चल संगवारी हो, सबसे शुरू में बताने वाला रहे हूँ कि हाँ, का बोलत रहे सेती आप? चला फट देती आजा, मेरे से दुश्मनी लोगे, मेरे से दुश्मनी लोगे, हैं? क्या बोलती पब्लिक? क्या बोलती पब्लिक नहीं, उस समय क्या बोल रहा था जब मैं, वो क्या बोलते हैं, आज ना आए, आज ना वो क्या बोल रहा था तू? बोल ना। क्या? बोल ना। क्या? बोल ना अब। क्या? टोकता है ये यार, टोकता है ज्यादा में। देखो संगवारी हो, टोकता नहीं बोलते, इसको मोटिवेट बोलते हैं। कोई मोटी नेटी नेटी नहीं। कोई मोटिवेट नहीं है इसमें, कोई मोटिवेट ही नहीं है। देख बाबू, मोटिवेट काला किथे पता है? मोटिवेट मतलब कोनो आदमी ला ना मोटिवेट, हाँ ये कर, ये अच्छा से, ऐसे टाइप से, वो उसको बोलते हैं मोटिवेट। मोटिवेट दो तरह से होथे, एक ठन नेगेटिव मोटिवेट होथे, एक ठन पॉजिटिव। अरे भाई, एकदम गिरगिट के रंग बन इंसान। हर एक बात बता, लइका तोर पढ़त रही माँ, ते दो शिक्षक मन दो तरह से मोटिवेट करथे, दुनी करे। एक ठन लौठी से मार के भी मोटिवेट करथे, एक ठन दुलार के भी मोटिवेट करथे। लेकिन बाबू, आजकल के लइका मन आजकल के शिक्षा का हो गए हे? आजकल लइका मन ला मारना नहीं है, मारना नहीं है, समझ जा ना। लइका मन बीड़ी फूकत हे, गांजा पियत हे, आनी बानी के। अउ कहाँ गे रहेन, कहाँ गे रहेन अभी, कौन गाँव में, कौन गाँव का भैया, अड़ोसी पड़ोसी, वो हमरेच गाँव देख ले, नान नान लइका मन बीड़ी पियत, गुटखा खात हवय। यही शिक्षा मिल रहा है। और जब तक ओमन, काबर ओकर दाई ददा मन की दे हे, हमर लइका हे गा, मत मारू गा। तो ओकर दाई ददा के प्रॉब्लम है ना वहाँ। हाँ, जेकर दाई ददा कहत होही ना, बे मोर बेटा है, जितना मारना है मार, लेकिन अच्छा होना चाहिए। ओ हरे मोटिवेट, भले नेगेटिव तरीका से देखाथे, लेकिन वो पॉजिटिव मोटिवेट। अरे तो एमे वो वाला बातें कहाँ आथे? तो लइका वहाँ स्कूल वाला बात करत वो वाला बात हवय। बमका पहले समझ वो बात ला। बात ला जेकर पास दिमाग नहीं, देख, देख, देख। समझ जो बात करत चल, अरे तो पहले दिमाग ला, पहले दिमाग होई ना, खुलबे ना, तब समझ आही। एमे मैं का केहेंव तोला, पहली ओ शादी के वीडियो ला डाल ले, तब तो ब्लॉग बनाबे कहिके। एखर मतलब का होइसे कि मैं का बोलत रहे हूँ? एखर मतलब ये होइसे का होगे, होगे, कुछ नहीं होए। मतलब ये होइसे कि अतना दिन ले ते शादी के वीडियो नहीं डाले हस। हाँ। आय, अतना दिन ले शादी के वीडियो डालते त डला जतीस, अभी डेली ब्लॉग आत रहतीस, डेली आय, ऐसे घूमतेस फिरतेस, तब ब्लॉग बनातेस, डेली डेली तबियत खराब होतीस। लेकिन नहीं। डेली तबियत खराब होतीस। ये नेगेटिव, ये नो, नेगेटिव मोटिवेट हरे। ते बस इतना बोले हस कि ब्लॉग डाल, कि एडिट कर, कि डेली ब्लॉग डाल, डेली कॉमेडी वीडियो बना, एक ब्लॉग मोटिवेट हरे। मोटिवेट। खाली नहीं रे, अभी ईच मर बैठा तो ई मर कॉमेडी वीडियो बना सकत रहे। बना सकत रहे हो। तो ये मेरा लेकिन मेरा पेट पॉजिटिव ले चाहे नेगेटिव। मैं आज कितने बार गया हूँ तेरे को पता है? देखो, आप अभी ईच में बना डरतेस, अब हम एला बोलतेस, "के घाल जादा वो टाटी?" हैं? ऐसे कॉमेडी वीडियो बन जातीस, कैसे वो? जुनून चाहिए बे, ओकर लिए थोड़ा। तो जुनून ला ना गा। जुनून जब जेकर पास जुनून। अरे यार, ते बोलबे साले अंधरा ला देख के बता कहिके, त कौन देख के कैसे बता डरही हो? हाँ। मतलब, आए? कहना का चाहत हस? मैं सीधा यही कहना चाहत हूँ कि जब आदमी की तबीयत खराब है ना, तो जो अंदर से, मतलब, वो नहीं, अभी तो ठीक हस ना? अभी नहीं होगा ठीक अभी। अब मैं तोला कैसे बताऊं, कैसे समझाऊं मोर दिमाग? कब होबे ठीक, कब होबे ठीक? कल तक हो अब जाबे। भगवान भरोसा है, जब हो जाऊं ठीक तब। कल तक हो जाबे, ओकर बाद डेली ब्लॉग डालबे? हाँ, डेली डाल, हर चीज कर सकता हूँ, लेकिन एक चीज है, सुन, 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 ते दुकान में जाबे, ते दुकान ला संभालबे। दुकान के साथ साथ तो करे लगी। अरे बबुआ, देख, आदमी ना, पता है ना, ते नहीं समझ सकस ये चीज ला। चार चार, एक काम ला ना एक ही आदमी कर सकथे, दो आदमी नहीं कर सके, ढंग से नहीं कर सके, कर सकथे, लेकिन अच्छी तरीका से ना नहीं कर सके। टाइम ना, ओकर पास ना खुद के लिए ही इतना टाइम नहीं बची कि ना वहाँ। लेकिन जे करथे, ओला शार्प माइंडेड करथे, किथे नहीं कहा है। कुछ माइंडेड रहा है वहाँ, चाहे शार्प माइंडेड बनना है ना, त तोर दुकान ला देखे लगी, घर। अरे ओला ले, ओला, मैं हूँ छपोला। Sharp minded not. तो संगवारी हो, इसी ब्लॉग में बने रहा। हमर मन के झगड़ा कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। इहाँ चलत हे एकदम खसाखस झगड़ा, अउ सब्बो झन भिड़ जाओ झगड़ा में। कैसे? यादे उबलत रहिस हवय। नहीं, ये ठीक बात है। तोर से बहुत प्रेम करथे गा, तोर खिलाफ एक लफ्ज नहीं सुन सके। या, वो तो मोला भी पता है, तेकरे सेती तो। नहीं, बात क्या बता। नहीं, वो सत्य ही है रे। ओला मैं खुद बहुत बार देख चुकी हूँ, सब बार हुआ झगड़ा कर लेथे। लेकिन तोर साथ देथे, बहुत बड़ी बात। भले झगड़ा कर लेथे वो। ओए, ओए, ओए। यहाँ दे संगवारी हो, हमर घर चारू लागे, चारू। आ तो चारू, आजा चारू। अरे यार। अरे यार चारू, अउ चप्पल छोड़ दे देख। तो संगवारी हो, मिलथन इसी नवा ब्लॉग में, तो तब तक के लिए बाय बाय।